महीना आए के पहली कुछ कुछ लक्षण आना। अच्छा। हाँ। पीरियड्स के पहली? पहली कुछ कुछ लक्षण आना। ठीक। पीरियड आए के पहले। पता लगा तब ओला थोड़े पता है कि आज एकरे चिड़चिड़ात है। अच्छा, नहीं, ऐसे हो, तभे तो पार्टनर है ना, ये चीज ला पता रखना चाहिए। जेनजी मन के बारे में विशेष रूप पूछना है मोला। टूरा मन सिगरेट उगरेट, गांजा उंजा पीथे, तो ओमन के स्पर्म काउंट कम होथे। टूरियो मन तो आजकल गांजा पियत हे, हाँ। ओमन के कम नहीं होय? होहे। बहुत आदमी ये सोचते हैं कि अभी तो मोर बिहाव होहे, 2-3 साल मोर सेक्स लाइफ अच्छा चले, तेकर बाद में बढ़िया लइका उका प्लान करे होंगे। महिलाएं, मैडम प्लीज आप ना बोल दो ना मेरे पति को कि इस समय संबंध नहीं रखना है, परेशान करते हैं। अब ऐसे कभी नहीं है कि प्रेगनेंसी करे के बाद सेक्स लाइफ अच्छा नहीं है, तो ऐसे बिल्कुल नहीं है। वो इंसान के ऊपर है कि वो कैसे अपन आगे लाइफ ले जाना है, लेकिन ज़्यादा भी नहीं खींचना चाहिए, 30 के अंदर शादी कर लेना चाहिए। बैड ट्रिप आथे, है ना? मैं बतात हूँ ना, जो भी पढ़ैया लइका है, जो पढ़ाई करत है, हर के जीवन में कभी ना कभी एक फेज आथे एंग्जाइटी के। त मैं देखथों सब जतका डॉक्टर मोरो संगी मन हवय, एनेस्थीसिया लेंगे, इसे कथे। और माटी के होथे ना, सच में ये है कि एक माटी के कर्ज ला करना चाहिए, उतारना चाहिए। उतारना है। लोग मन आम समझथे कि चल ठीक है, प्रेगनेंसी रुके, लेकिन जब हालत एकदम खराब होथे, तब लाथे। कई झन एहू सोचथे का कि जब लइका बनथे, हाँ। मोर ख्याल से सरसों के दाना कस रथे पहले, राई के दाना। हाँ, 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 छोटे से। है ना? तो मन, अरे, पता मत चला, कोनो नजर उजर लग जाही, 2-3 महीना हो ले, तेकर बाद डॉक्टर ल देख। एक लड़की, यंग लड़की जो कि पढ़े हे, कतना वो बीए पढ़े हो बोलत रहिस हे। देश म, हमर छत्तीसगढ़ म भी इनफर्टिलिटी मतलब निसंतान के रेट ज़्यादा हो गए हे। कि पीरियड के जो समय रहथे, 5 दिन आगे आना, 5 दिन पीछे जाना नॉर्मल है। समान भाषा में काबर नहीं गोठियाव डॉक्टर मन, वो हेड नर्स होथे ते मन? सहन शक्ति बहुत कम हो गए है अभी के महिला मन में।